पूजन विधि केर बरस ये सामान्य काल केर 25वां एतवार, सितंबर महीना केर 24 तारीख 2023। सुसमाचार पाठ संत मत्ती के लिखल अध्याय 20 वचन संख्या 1 से 16 तक। सुसमाचार पाठ के सुना। स्वर्ग के राइज वो जमीन गोम के नियर है के जे अपन अंगूर बगान में मजूरिया मन के लगैक लगिन बड़े बिहाने निकललक, घर से निकललक। वो मजूरिया मन संगे दिन भर में 1 दिनार मजूरी देवेक लगिन ठीक करलक और वो मन के अपन अंगूर बगान में भेजलक। वो अंदाजी पहला पहरा बाहरे निकललक और वो दूसरा मन के बाजार में बेकार ठड़ाल देख के वो मन के कहलक, तोहरे मन हो मोर अंगूर बगान में जाबा, मोई तोहरे के जे कोनो पड़ी मजूरी देबो। और वो मन वहाँ गेलाए। अंदाजी वो दूसरा और तीसरा पहरा हो बाहरे निकल के उसने है करला। वो औरे घंटा भर दिन रहे बाहरे निकलक और वहाँ दूसरा मन के ठड़ाल देख के कहलक, तोहरे मन दिन भर का लगिन बेकार ठड़ा। वो मन जवाब दिलान, ई लगिन कि हमरे के क्यों वे मजूरी नहीं लगालक। वो मन के कहलक, तोहरे मन हो मोर अंगूर बगान में जाबा। सांझ होवल से अंगूर बगान के गोम के अपन मुंशी के कहलक, मजूरिया मन के बुलाओ, पाछे भीरा मन से शुरू करके आगे भीरा मन तक सभे मन के मजूरी दे दे। जे कन वो मन आलान जे मन की घंटा भर दिन रहे से बेरा काम में लगल जाय रहा है, तो वो मन के 1-1 दिनार मिलक। जे कन आगे भीरा मन आलाइन तो वो मन सोचत रहें कि वो मन के बगरा मिली, मगर वो मन के 1-1 दिनार मिलक। वो के पाई के वो मन जमीन गोम के ऊपर कुड़कुड़ाई के कहे लगलाएं, ई पांचे भीरा मन 1 घंटा एकला काम कर रहा त्योले राउरे वो मन के हमार बराबर कर दिली। जे मन दिन भर कुरुमुटु मेहनत करते और राउद सहते रहाएं। वो मन में से एक जन के ई कहते जवाब दिला, हे भाई मोई तोर ऊपरे बेईमानी नहीं करत हूँ, का तोय मोर संगे 1 दिनार में राजी नहीं होई रहीस, अपन मजूरी ले और जा, मोय ये पांचे बिरामन के हों तोर उतने देवे खो जात हूँ, का मोय अपन धन के अपन मतलब नियर व्यवहार करे नहीं पारो, तोय मोर दिनहार ऊपरे का लगिन सिंगा करातीस। यह लेके पछुआल मन अगुवाई जबाई और अगुवाल मन पछुआई जबाई। प्रभु का सुसमाचार। ये क्रिस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है को मोय फादर फ्रेडरिक संतुमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि जेल के ईश्वर अपन असीम दया, उदारता और प्रेम के चलते नालायक आदमी मन ऊपरे हों दया करें और वो मन के भलाई करें। वो है लेके हमरे के हों नालायक और कमजोर आदमी मन ऊपरे दया करे और वो मन के भलाई करे चाहिए। छोटका रूप में कहा होले मुख्य विषय है कि ईश्वर के दया और उदारता दुनियादारी न्याय के सीमा के पार करे, दुनियादारी न्याय के सीमा के बाहर जाए। क्रीस में प्यारे भाई और बहन मान, आज के सुसमाचार पाठ में यीशु स्वर्ग के राज यानी ईश्वर के राज के गुण लक्षण मान के समझाए लगिन और एक टू नमूना बताएं जेके अंगूर बगीचा के मजूरिया मन के दृष्टांत कहल जाए। ये नमूना चाहे दृष्टांत अनुसार अंगूर बगीचा में कमाए लगिन सबसे पांचे आवल मजूरिया मन माने जे मन 1 घंटा काम कर रहा है से मन हमार समाज के सब पापी, कमजोर, ढीला सीला, हेजाल बेड़ाल, गिराल पड़ल, पिछड़ाल अज्ञानी, अनपढ़, बेसहारा, असहाय और परजैत केर आदमी मन हेकाय, परजैत केर आदमी मन हेकाय। ई नमूना के जरिए यीशु सिखाइन कि आबा ईश्वर ई रकम के आदमी मन ऊपरे अपन असीम दया, उदारता और प्रेम के चलते एक एक बेर दुनिया के न्याय संगत विचार के पालन नहीं करें। दुनिया के नियम अनुसार जे मन नालायक समझाल जाए से मन के पहला पुरस्कार देवल जाए, मगर यीशु जे मन नालायक समझाल जाए से मन के हों पहला पुरस्कार देवे खोजें, पहला ध्यान देवे कहें। ईश्वर के राज फैलाए के माने है के नालायक और कमजोर आदमी मन ऊपरे हो दया करे और वो मन के भलाई करे, वो मन के उन्नति और सुधार ऊपरे खुशी मनाए। ईश्वर के राज के मुख्य गुण है के आइज देवाल नमूना द्वारा प्रभु यीशु बताए खोजन की ईश्वर के दिल इतना चौड़ा और दया भरल और उदारा है कि वो कोनो काम नहीं कर के बाजार डांड में बेकार ठड़ल आदमी मन के और जे मन के क्यों वे मजूरी नहीं लगा है से मन के खोजे जाएन और वो मन के हों कहें तोहरे हों मोर अंगूर बगीचा में जाबा। प्रभु आइज हमार समाज में जे मन अपन स्वार्थ के चलते अपन समय और सवंग शक्ति के समाज और कलीसिया के भलाई और उन्नति लगेन तन को व्यवहार नहीं करे खोजेन से मन के बेर बेर खोजे जाएन और वो मन के बाजार डांड में बेकार ठड़ल देख के कहें तोहरे हों मोर अंगूर बगान में काम करे जाबा, तोरे हो मोर अंगूर बगान में काम करे जाबा। परमेश्वर के दया और उदारता ऊपरे जोर देवे लगिन यीशु ई नमूना में जाइन बुझ के कहन कि अंगूर बगीचा के मालिक एक के दिन में 4 बेर बेकारी में पड़ल आदमी मन के खोजे निकल। 4 बेर पुराना युग में दिन के अलग अलग समय के पहला पहरा, दूसरा पहरा, तीसरा पहरा इत्यादि कहत रहा। हमार एखन के हिसाब अनुसार गोम के 5 बेर यानी बड़े बिहाने 9 बजे, बिहाने 9 बजे, 12 बजे, उल्टी बेला 2 बजे और सांझी 4 बजे मजूरिया मन के खोजे निकल। हर समय बाजार डांड में बेकार ठड़ाल आदमी मन के पालक से मन अपन कोड़ी सुस्तीपन के चलते बेकार नहीं ठड़ाए रहा है, मगर ये कहानी के अनुसार वो मन के क्यों वे मजूरी नहीं लगाए रहा है। अध्याय 20 वचन संख्या 7 में सफा लिखा है, जेनियर गोम के वो मन के अपन अंगूर बारी में कमाए लगे प्यार से न्योता देला ओए लेके प्रभु आइज हमरे के उकर राइज लगेन कोनो ना कोनो सेवा काम करे के ले न्योता देवेन। जे मन अपन चैरो चगुर्दी बहुत दुख तकलीफ, अज्ञानता, पिछड़ापन, गरीबता और आत्मिक जीवन में ठंडापन और ढीलापन के आंख से देखते हों, आंख से देख ले हों, नहीं देखल लेके होवेन, चाहे ओकर बारे कोनो नहीं करें। और जे मन सुधार और उन्नति के जितना मौका है से के हेराते जाएं, वो हो मन के आज फिर से प्रभु कहें तो हो मोर अंगूर बगीचा में कमाए जाबे। कहाँ लगिन बेकार ठड़ा हिस, कौन कौन बेरा हमरे ऐसन व्यवहार हो देखिल आदमी मन समाज चाहे कलीसिया के सेवा करे लगिन खुद अंगूर हो नी हिलायन, चाहे कोनवे नी करे, बोला ले हो नी आवे, कोनो काम के भार देले मोई नहीं करबो कहे। लेकिन दूसरा मन जब समाज और कलीसिया के सेवा काम करें से मन के देख के हिसिंगा करें, वो मन के कहें देखा, वो मन के देखा आगे आगे होएन, बड़े फुटानी देखाएं, नाम कमाए खोजें, कोनो ना कोनो पावत रह भाई। कुछ पावत रहा भाई इत्यादि कही के वो मन के गिराए कोशिश करें। होले का ईश्वर ये व्यवहार से खुश आहाई की? देख तो प्रभु के अंगूर बगीचा में कामायक नहीं गेले और प्रभु के हुकुम नहीं मान ले, उल्टा दूसरा मन के हो कमायक नहीं देले। कितना दुख के बात, प्रभु के एकर जवाब देवे पड़ी कि नहीं? आज के समाचार पाठ के कहानी सुन के हमरे के लगेल कि कहानी के मालिक शुरू में अवल मजूरिया मन के बेस नहीं करला, कारण कि दुनिया के नियम अनुसार न्याय संगत विचार अनुसार क्यों एक घंटा के काम करल मजूरिया मन के दिन गोटा काम करल मन के बराबर मजूरी नहीं देवेन। न्याय के नियम मुताबिक बिहान बेला से दिन भर कुरुमुट्टू मेहनत करल और रौद में सख्त खटल आदमी मन के ज्यादा पैसा देवे के गोम के कर्तव्य रहे। दुनिया के नियम अनुसार गोम के अन्याय करलक। दुनियादारी कारबार में हो ये विचार ये नियार कर ले के हर नी खिस्सा तक चाहे नी कुड़कुड़ा तक, दुनियादारी कारबार में ये नियार कर ले के हर नी खिस्सा तक चाहे नी कुड़कुड़ा तक। सेकर से सुसमाचार के लिए शिक्षा के दुनिया के कारबार लगिन अक्सर अक्सर बिल्कुल पालन नहीं करे चाहिए। जे मन की जैसन की स्कूल के परीक्षा में सब पाठ में फेल होवल मन के फर्स्ट क्लास सर्टिफिकेट देवे और खेल कूद में आखिरी स्थान पावल आदमी मन के पहला पुरस्कार देवे। प्रभु कहें कि हमार व्यक्तिगत जीवन में एक एक बेर जे मन हमरे के मदद नहीं कहें नहीं करें, चाहे हमार मदद पावे के लायक नहीं रहें, वो मन के मदद करे चाहिए। जे मन कमजोर, हेजाल, बेड़ाल, गिराल, पड़ाल, असहायता, अज्ञानता और पिछड़ाल अवस्था में आहाई, जे मन काम में चाल चलन, चरित्र, पढ़ाई, आर्थिक परिस्थिति चाहे धर्म विश्वास में कमजोर आए, से मन के हो सहायता करे चाहिए, वो मन ऊपर दया करे चाहिए। असल में ईसन कमजोरियां मन लगे दूसरा मन से हो ज्यादा हमार सहायता के दरकार है। आज के पाठ में देवल कहानी मुताबिक आखिरी में आवाल कमैया मान काम नहीं पावे के चलते दिन भर के जे घाटा उठा लाई वो घाटा के मालिक अपन बड़ से पूरा कर ला। न्याय अनुसार वो मन के एक घंटा के मजूरी देवे के रहे, मगर साइंत उतने पैसा से वो मन वो दिन के खर्चा पूरा एक नहीं पड़ता। शिखर से गोम के न्याय के बात के छोड़ के दया के सोच मुताबिक वो मन के पूरा दिन के मजूरी देला। का हमरे कहियो गरीब, कंगाल, कमजोरिया मन और बेसहारा मन के रूप में दया करके ये लेके सोच रखिल की, सोच सोचिल की, चाहे दया करिल की। सुसमाचार के लिए सोच मन ये सोच मन के अपना एक हमार लगिन कितना कठिन लगेल। नमूना लगिन कौन कौन क्षेत्र में कलीसिया के समाज सेवा काम और उन्नति मूलक काम दूसरा धर्म मनैया आदमी मन लगिन हो करल जायल। ओके देख के क्रिस्तान मन कुड़कुड़ाई के कायन की हमरे तो मोटा सिरनी सूल पूंजी और बाकी गिरजा चंदा मन के देविल वो मन, मगर वो मन कोनो नहीं देवेन। उल्टा वो मन हमरे के तिरछा नजर से देखें। कौन कौन जगह में हमार गिरजा घर मन के पड़ा जला कई रहा है। सेकर से वो मन कलीसिया बड़ से कोनो मदद पावे के लायक ना खाए। जे लेके आज के पाठ अनुसार आगे भीरामन पाछे भीरामन के बराबर मजूरी देलाई खान वो मन के हिसिंगा कर लाई। से लेके का हमरे दूसरा मन लगे ईश्वर के देनहार ऊपरे हिसिंगा कारिल की। हमरे ईश्वर भट से इतना बगरा वरदान और आशीष कृपा पावे लायक ही की चाहे लायक रही की। अगर हमरे इतना भारी आशीष कृपा पाई के खुश आही होले दूसरा मन के आशीष कृपा देख के का लगिन खुश नहीं होगी। ईश्वर पूर्णा ख्रिस्तान और नवा ख्रिस्तान मन के और जे मन जीवन भर धर्मी जीवन जिलाए और जे मन जीवन भर पाप करके खाली मोरेक बेरा पछतावा कर लाए से मन के एक के इनाम देवेन। ईश्वर खेर ये मनोभाव खेर तन को हिस्सा ओकर छुआ पुता मन में होवे कथा। ये कहानी के गोम के शिकायत करैया मन में से एक जन के कहला मोय तोर देनहार ऊपरे तोय मोर देनहार ऊपरे कहाँ लगे निसिंगा कराथिस। अध्याय 20 बचन संख्या 15 में लिखा है। मूल भाषा ग्रीक भाषा में ई लेखे लिखा है का मोर उदारता तोर आंख के जोबेल चाहे मोर उदारता के देख के तोय कहाँ लगिन हिसिंगा से जलातिस। हिसिंगा से जले के बदले ईश्वर के उदारता के गुड़ियाए और खुशी मनाए कितना उचित है के का हमरे मन नालायक आदमी मन ऊपरे ईश्वर के दया और उदारता के देख के हिसिंगा से जले के बदले ईश्वर के उदारता और दयालता ऊपरे खुशी मनाए और वो गुण के गुड़ियाए कोशिश करिल की। असल में ये कहानी अनुसार जे मजूरिया मन बड़े बिहाने आई रहा से मन गोम के कमती पैसा लगिन शिकायत नहीं कर लाए, कारण कि पाठ शुरुए में बताइल कि उमन उतने मजूरी लगिन राजी हो रहा है। वचन संख्या 2 में उमन के शिकायत रहे कि गोम के पांचे बिरा मन के उमन के बराबर पैसा नहीं देता, उतना पैसा पावे उमन लायक नहीं रहा है, कारण कि हमार लेके उमन काम नहीं कर रहा है पूरा सख्त रौद में सेकर से वो पैसा के वापस ले जे चाहिए। इस सिंगा पटंगा के मुख्य लक्षण का है के मुख्य लक्षण ये है के माने मन ये लेके सोचे जे चीज जे गुण दूसरा मन ठिन आहे वो चीज चाहे गुण मोर ठिन रहता, असल में वो मन ठिन उसन चीज नीहे रहे कथा। देखा देखा वो मन कैसन लुगा पिंधेन, कैसन गाड़ी में आना जाना करें, कैसन हरा भरा खेती करा था, वो मन के छुआ मन कितना बेस पाठ पढ़ेन, नाचेन, गावेन, ओढ़ेन, पिंधेन, अगर परतों हले वो सब चीज के वो मन से उठाई लेता हूँ चाहे हटाई लेता हूँ चाहे वो मन उके मैं बर्बाद करता हूँ, मगर उसन करे नहीं पारोन सेकर से वो मन के निंदा गिल्ला और चुगली चपाटी गोठियाई के चाहे नाना रकम के गप सब कर के वो मन के गिराए कोशिश करबो। जब हमरे इस सिंगा से जलील तब हमरे दूसरा मन के खराब गुण के नहीं मगर बेस गुण के नाश करे जाइल। का लगिन ये लगिन कि कहानी के मालिक जेले के कहला वो मन के बेस गुण हमर आँख के जो बेल सच है के कि ना लगे सेकर से हमार टीम जितना आहे चाहे जे कोनो आहे वो क्रेज में खुश रहा। दूसरा मन के बेस चीज के इसिंगा करेक से वो चीज उमन से नी उड़ी चाहे इसने बेगर मेहनत हमार टीम उड़ उड़ के नी आवी होले इसिंगा पटंगा कई के कहाँ लगिन समय नष्ट करब वो कर बदले उमन के बेस गुण के नकल करब होले हमरो उन्नति करे पारब परब कि नहीं तनिक सोचाओ। बिनती हे दयालु और उदार दिल के प्रभु कृपा देव कि हमरे कमजोर और नालायक आदमी मन उपरे रवरे के दया देखाए परब और दूसरा मन के उन्नति उपरे खुशी मनाए के अपन सिंगा बुद्धि उपरे जीते परब। आमेन।